जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वाला वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 8 के प्रश्नावली 8.1, है ना, एकर अंतर्गत तीसरा अउ चौथा प्रश्न ला आप मन ला हल करके समझाहूँ। एला अंग्रेजी में हमन बोल सकत हन, हमन क्लास 6 के चैप्टर नंबर 8 के एक्सरसाइज नंबर 8.1 ला पढ़बो, एकर अंतर्गत क्वेश्चन नंबर 3 एंड 4 ला सॉल्व करबो, ठीक है। तो चलो संगवारी हो, हल करथन। संगवारी हो, ये हरे आप मन के तीसरा नंबर के प्रश्न, ठीक है। ये ह बोलथे कि चांदे की सहायता से, ठीक है, चांदे की सहायता से निम्न कोण बनाइए। हमन ला कोण बनाना है चांदा के सहायता से, ठीक है। तो ये पहला बोलत है कि हमन ला 45 अंश के कोण बनाना है, ठीक है। तो 45 अंश के कोण बनाए बर आप मन ला बतात हूँ कि हमन चांदा की सहायता से कैसे बनाबो। एकर बर हमन ला एक ठो स्केल भी चाहिए, ठीक है। तो देखो, स्केल से पहले का करना है हमन ला, स्केल से इसे एक ठो रेखा खींच लेना है, ठीक है। अब ये रेखा खींचो, ठीक है। अब एकर दोनों तरफ का रही, दू ठो बिंदु रही, रेखा खंड हरे, है ना। तो यदि आप मन ला ए वाला बिंदु म कोण ला बनाना है 45 अंश के, तो ये चांदा ला एमा इसे फिट करे पड़ही, है ना। अउ यदि एमा ए वाला बिंदु म आप मन बनाना चाहत हो तो एमा फिट करे पड़ही। तो देखो, ये जो केंद्र हवय एला मैं हा एमा रखत हूँ, ठीक है। हाँ, अब ये फिट होए के बाद एला हमन ला का करना है, 45 अंश के कोण बनाए बर एती बर ले इसे गिनत जाबो, काबर ए रेखा म फिट हवय, है ना। तो एती बर ले हमन ऐसे का करबो, गिनत जाबो। तो 10, 20, 30, 40, है ना, 40 अउ 50 के बीच म ये दे हवय 45। तो 45 के सोझ म हमन ला एक ठो बिंदु लगा देना है, ठीक है। अब चांदा ला हटाओ। अब का करना है आप मन ला, ये जो बिंदु लगाए हो ओला ऐसे एकर से ऐसे मिला देना है, ठीक। तब संगवारी हो, ये मेर जो ऐसे कोण बनही, ठीक है, वो हा 45 अंश के रही, ठीक है संगवारी हो। ये आप मन हा ऐसे करके कोण ला बना सकत हो, ठीक। और यदि आप मन चाहत हो कि ए वाला बिंदु बनान, तो उहू ला आप मन ला देखात हो बना के, ठीक है। देखो, ये फिर एती बर एक ठो ए रेखा खींच दो, ठीक है। एकर दू ठो ऐसे बिंदु रहिस हे, है ना। अब यदि आप मन चाहत हो कि ये वाला मा हमन ला कोण ला बनाना है, तो ये दरी एमा ऐसे रेखा ला फिट करो, ठीक है। अब एती बर ले हमन ला इसे गिनत जाना है, काबर ये रेखा हा ऐसे, एकर दूसरा स्थिति हा एती बर बनत है, ठीक है। तो ये ला हमन ऐसे गिने शुरू करबो चांदा मा, 10, 20, 30, 40 और 50 के बीच में ये बिंदु लगा दो आप मन हा 45 मा, है ना। अब एला हटाओ। अब का करना है, आप मन ला स्केल लेना है, ठीक है। और ये जो बिंदु बनाए हन ओला का करना है, ऐसे दोनों ला ऐसे मिला देना है, ठीक। तो ये जो कोण बनही संगवारी हो, ये मेर उहू हा ऐसे 45 अंश के बनही, ठीक। तो ये तरीका से हमन हा ये जो 45 अंश हमन ला बोले गे रहिस हे, ओकर कोण बनाएन, ठीक है। आप मन चाहो तो एकर नाम भी कर सकत हो, एला लिख दो A B C, ठीक है, और एला लिख दो X, Y, Z, ठीक है। और दर्शाए बर आप मन लिख सकत हो कोण ABC बराबर 45 अंश, ठीक है, ये भी लिख सकत हो आप मन, यूं बता सकत हो कोण XYZ बराबर 45 अंश, ठीक है। ये तरीका से आप मन हा एला बता, दू तरीका से ये जो 45 अंश के जो हमन ला बोले हे कोण बनाए बर, ओला हमन हा दू ठो बना सकत हन, एहू ला अउ उहू ला। आप मन के जैसे मर्जी, जैसे बनाओ आप मन हा, दोनों हा सही हवय। संगवारी हो, अब हमन ला बोलत हे कि 75 अंश के हमन ला कोण बनाना है, ठीक। तो 75 अंश के कोण बनाए बर आप मन ला ऐसे एक ठो रेखा खींचना है, ठीक है। अउ ए मेरा एक ठो अउ खींचना है, ठीक। मैं आप मन ला दू तरीका से बतात हूँ, एकर सेती मैं हा दू ठो रेखा खींचे हूँ, ठीक है। आप मन हा एक ठो रेखा से भी एला बना सकत हो, ठीक। अब का कर रहे हैं, हमन ला चांदे की सहायता से, तो चांदा लेके आथन, ठीक है। अब हमन का करथन, पहली ए वाला बिंदु में इसे फिट कर देथन, ठीक है, चांदा ला। तो ये होइस फिट, 75 अंश कहत हे, तो ये रेखा में फिट करे हन, तो एती बर ले हमन हा ऐसे गिनत जाबो, ठीक है। ऐसे गिनती शुरू होही 10, 20, 30 की चांदा में, है ना। तो 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 70 और 80 के बीच में ये मेर हवय 75। तो 75 में आप मन ला बिंदु के लगा देना है, ठीक। अब बिंदु लगा के बाद आप मन ला पड़ही स्केल के जरूरत, है ना। वो बिंदु ला, ये वाला बिंदु से आप मन ला ऐसे मिला देना है, ठीक, ऐसे, ठीक। तो संगवारी हो, ये मेर जो कोण बनही, ठीक है, वो ह रही 75 अंश के, ठीक। अउ येला आप मन इसे नाम भी लिख सकत हो, ABC करके। तो ये ह कोण ABC बराबर 75 अंश, ठीक है। ये एक तरीका से बनिस, ठीक है। अब आप मन चाहो तो ये दरी चांदा ला एती बर फिट कर सकत हो, वो एक ठो तरीका से आप मन ला बता देव। अब चांदा ला आप मन ए रेखा में फिट करत हो, तो ए रेखा में फिट हवय, तो एती बर ले हमन गिनती शुरू करबो, ठीक है। तो 10, 20, 30, 40, 50, 60, ये 80 और 70 के बीच में ये 75 में आप मन ला ऐसे बिंदु लगाना है, ठीक है। बिंदु लगाए के बाद आप मन ला लगही स्केल के जरूरत, तो वो ला आप मन ला ऐसे मिला देना है, ठीक है। ये दोनों बिंदु ला आप मन ला ऐसे मिलाना है, ठीक। अब मिलाहू तो ये मेर जो कोण बनत है, ठीक है, ये जो दो रेखा के जो झुकाव के जो कोण बनत है, वो ह बनही 75 अंश के, ठीक है। यहू ला आप मन ह ऐसे नामकरण कर सकत हो, एला P लिख दो, एला Q लिख दो, एला R लिख दो। तो का बताबो मेर कोण PQR बराबर 75 अंश, ठीक है। तो संगवारी हो, ये जो हमन ला बोले रहिस हे, एला हमन दू तरीका से, ठीक है, एला हमन बिल्कुल दू तरीका से, एक तरीका ये हो गया, एक तरीका हो, तो एला दू तरीका से हमन एकर ये प्रश्न के हल कर सकत हन, ठीक संगवारी हो। संगवारी हो, अब हमन ला एमा 90 अंश के कोण बना के दिखाना है, ठीक है। तो 90 अंश के कोण बनाए बर फिर मैं का करत हूँ, एमे ऐसे रेखा खींचत हूँ, ठीक है। दू ठो मैं ऐसे रेखा खींच देत हूँ, है ना। ओकर बाद का करना है हमन ला, हमन ला पड़ही चांदा के जरूरत, ठीक। तो देखो, ये वाला बिंदु में यदि हमन ह फिट करना चाहबो चांदा ला, ठीक है, तो एमा आप मन ला ऐसे फिट करना है, ठीक। फिट करे के बाद एती बर ले गिनती शुरू होही, काबर ए रेखा में फिट करे हन, तो एती बर ले ऐसे गिनत जाबो, तो 10, 20, 30, 40 करके 90 है, ए मेर हवय, तो 90 में ए मेरा बिंदु में हमन ह का लगा देन, बिंदु लगा देन, ठीक है। चांदा के ऊपर में, चांदा के हमन ला जरूरत पड़त है कोण बनाए बर, ठीक है। और जैसे आप मन ह अब ये वाला रेखा में भी बनाना चाहत हो 90 अंश के कोण, तो ए दरी एला ऐसे फिट करना है और ए दरी गिनती ह एती बर ले शुरू होही ऐसे, काबर ए रेखा में फिट हवय। तो 10, 20, 30, 40 करके ऐसे देखत देखत जाहू तो 90 में ऐसे आप मन ला ऊपर में बिंदु लगाना है, ठीक। बिंदु लगाए के बाद आप मन ला स्केल के जरूरत पड़ही, ठीक है। तो स्केल से ये जो बिंदु हमन लगाए हन, ओला आप मन ला ऐसे मिला देना है, ठीक। एला ऐसे मिला देना है, ठीक। अउ ये जो हवय, एला ऐसे मिला देना है, ठीक। तो ये जो संगवारी हो, ये जो एमेर ऐसे कोण बनत हे, ठीक है, ये कतका के? 90 अंश के। और एमा एती बर जो कोण बनत हवय, इहू ह कतका हरे? 90 अंश के, ठीक। तो ये 90 अंश के कोण हमन दू तरीका से बना सकत हन। नाम लिख दो एला ABC, है ना, एला XYZ। तो ए मेर का लिख सकत हव? कोण ABC बराबर 90 अंश, ठीक है, और एती कोण XYZ बराबर 90 अंश, ठीक है। एमा B के बात करत हे, है ना, B म बनत हे कोण और एमा Y म बनत हे कोण, तो एमन ह बीच म लिखात हे। तो ये प्रश्न के भी हमन दू ठो कोण बना सकत हन, ठीक संगवारी हो। संगवारी हो, अब हमन ला 120 अंश के कोण बनाना है, ठीक है। 120 अंश के कोण बनाए बर मैं ह रेखा खींचत हूँ, ठीक है, दू ठो ये इसे रेखा खींच देव, ठीक। अब हमन यदि ए बिंदु म एमा कोण बनाना चाहत हन, ठीक है, और ए वाला जो रेखाखंड है, रेखा हवय, ओकर ए वाला बिंदु म कोण बनाना चाहत हन, ठीक है। दू तरीका से बतात हूँ, आप मन जोन भी बिंदु म बना सकत हो, ठीक है। अब का करना है, इसे चांदल फिट करना है, ठीक है। चांदल इसे फिट करे के बाद का होही, रेखा एती बर ले है ना, तो हमन ला ऐसे गिनत जाय ल पड़ही, ठीक है, ऐसे होही एकर गिनती। तो हाँ, चांदा फिट हो गए, ठीक। अब एला 10, 20, 30, 40, 50, 60 ऐसे करत करत आप मन जाहू तो 120 ए मेर हवय, ओकर ऊपर में ऐसे आप मन ला बिंदु लगा देना है, ठीक। ये हो गए, है ना, 120 अंश के कोण। अब ये वाला में आप मन ह जिसे फिट करना चाहू तो एमा आप मन ला ऐसे ला रखना है चांदा ला, और ए दरी एती बले गिनती शुरू होही, काबर ए रेखा में हमन ह रखे हन अपन चांदा ला। तो ऐसे 10, 20, 30 करके गिनत गिनत आहू तो 120 ह ए मेर हवय, ठीक। हाँ, अब हमन तो बिंदु तो लगा देन, है ना। अब एकर बाद हमन ला स्केल के जरूरत पड़ही, ठीक संगवारी हो। तो देखो, ये जो दोनों बिंदु है, ओला हमन ला का करना है, इसे मिला देना है ऐसे, ठीक। तो ये मेर जो इसे कोण बनत हे, ठीक है, वो ह 120 अंश के हरे, ठीक। अभी हमन नाप के बनाएन, अउ इहू म एला इसे आप मन ला का करना है, इसे मिला देना है, एला ऐसे मिला देना है आप मन ला, ठीक। तो ये मेर जो ऐसे कोण बनत हे, वो ह कतका के? 120 अंश के कोण हरे, ठीक है। तो आप मन ये दोनों चित्र में से जोन भी आप मन ला अच्छा लगत हे, जोन भी सरल लगत हे, ओला बना लो। तरीका दोनों के एके हरे, है ना। अउ एला आप मन नाम लिख दो ABC, ठीक है। एला का लिखा आप मन हा, एला लिख दो NOP, ठीक है। तो एमा आप मन ला का बताय ल पड़ही, कोण ABC बराबर 120 अंश और एमा कोण NOP बराबर 120 अंश, ठीक संगवारी हो। तो ये वाला जो हमन ला बोले रहिस 120 अंश के, उहू ला हमन हा ये दू ठो चित्र के माध्यम से समझ सकत हन, ठीक है। तो अउ आगे चलथन संगवारी हो, ये हरे आप मन के पांचवा, है ना, पांचवा प्रश्न हरे। तो एमा हमन ला 155 अंश के कोण बनाना है। तो 155 अंश के कोण बनाए बर मैं हा का करत हूँ, मैं हा दू ठो इसे रेखा खींचत हूँ, ठीक है। ये मैं हा इसे दू ठो रेखा खींचत हूँ 155 अंश के कोण बनाए बर, ठीक। तो ये ह थोड़ा से तिरछा हो गए, ऐसे जरूरी नहीं है आप मन ला चांदा ला ही फिट करना है, है ना। ये ऐसे मैं हा खींच देव, है ना। अब मान लो कि हमन ए वाला बिंदु में बनाबो 155 अंश के कोण, और एती बर ए वाला बिंदु में बनाबो 155 अंश के कोण, ठीक। अब हमन ला का चाही संगवारी हो, अब हमन ला चाही चांदा, काबर चांदा के सहायता से बनाए बर बोले हे, ठीक। तो ये चांदा है, चांदा ला ए रेखा में ऐसे फिट कराओ, ठीक। तो ये फिट हो गए ये वाला रेखा में, है ना। अब ये वाला रेखा में फिट हो हे, है ना, तो गिनती हा एती बर ले ऐसे शुरू होही, ऐसे गिने के शुरू करना है, ठीक है। तो जब एल देखत देखत ऐसे ऐसे आहू 10, 20, 30, 40, तो 150 ए मेर हे, 160 ए मेर हे, तो 150 और 60 के बीच में 155 में आप मन ला ऐसे बिंदु लगा देना है, ठीक। अब अब ए वाला में जैसे बनाना है तो इहू में इसे हमन ला फिट करना है चांदा ला, ठीक है। चांदा फिट होए के बाद ए मेरा इधर एती वाले गिनती शुरू होही, काबर ए रेखा में फिट करे हन तो ऐसे जाबो तो 10, 20, 30 ये करत करत 120, 140, 150, ए मेरा हवा 155, 150, 160 के बीच में 155, ठीक है। अब हमन ला का करना है, ये जो हमन बिंदु बनाए हन ओला हमन ला इसे मिला देना है, ठीक। तो ये ला आप मन इसे मिला दो, ठीक। और इहू कोती जो हमन ला मिले है इहू ला इसे मिला दो, ठीक संगवारी हो। अब मिलाए के बाद ये जो कोण बनत हे, कोन मेर बनत हे, ये वाला बिंदु म, ये मेरा का होवत हे, कोण ह बनत हे, ठीक है। ये ऐसे कोण बनत हे और इहू मेरा ऐसे कोण बनत हे। तो ये कोण ह कतका के बनी, 155 अंश के, इहू डहर बनी जो है 155 अंश के। एकर नाम लिख दो ABC, है ना, और एला लिख दो PQR, ठीक। अब एकर नाम लिख दो कि कोण ABC बराबर 155 अंश, ठीक। और एती बर भी लिख दो कोण PQR बराबर 155 अंश, ठीक संगवारी हो। तो ये जो हमन ला दे रहिस हे प्रश्न, एहू ला हमन ह दू ठो आकृति से बना सकत हन, ठीक है। आप मन ला जो सही लगे वो बना सकत हो, दोनों बिल्कुल सही हवय। संगवारी हो, ये मा आप मन ला थोड़ा से परेशानी हो सकत है, थोड़ा से कठिन लग सकत है। एला मा हमन ला 210 अंश के कोण बनाना है, ठीक है। तो चलो हमन 210 अंश के कोण बनाथन, ठीक। तो देखो, ये मैं ह का करें, ये खींच देव रेखा, ठीक है। अब एक ठो रेखा मैं खींच देव ए मेरा, ए मेरा इसे खींच देता हूँ, ठीक है। अब देखो, जैसे मोला ए वाला रेखा के ए वाला बिंदु में कोण बनाना है, ठीक है, और ए वाला रेखा के ए वाला बिंदु में कोण बनाना है, ठीक। तो अब चलो चांदा ला हमन ह फिट करबो, ठीक। तो देखो, अभी चांदा फिट करबो तो हमन म चांदा ला जब फिट करबो तो 210 अंश तो है नहीं है चांदा में, है ना। यदि एती बर ले ऐसे गिने के शुरू करबो हमन ऐसे, है ना, तो सबले आखिरी में हवय 180, ठीक है। तो 180 में ऐसे आप मन ला ऐसे का करना है, ऐसे बिंदु लगा देना है, ठीक है। काबर हमन में 210 तो नहीं है, लेकिन 180 हवय, तो हमन का करबो, 180 में ही का करबो, बिंदु लगा देन, ठीक है, ओकर ऊपर में। अब एती बर आप जैसे एमा भी फिट करो तो आप मन में 210 अंक के नहीं दे, कामा नहीं दे, चांदा में, तो एहू में 180 में आप मन ह लगा दो, ठीक है, सबले आखिरी में, सबले ज्यादा में, ठीक। अब समझे के प्रयास करू थोड़ा से, ठीक है। हमन ला बोले 210 अंश के कोण बनाए बर, ठीक है, लेकिन मैं ह अभी आप मन बर बनात हूँ 180 अंश के कोण, ठीक। तो येला आप मन इसे बढ़ा दो, ठीक है। अब ये में ले एती बर के, ठीक है, यहाँ से लेके यहाँ तक के 180 अंश के कोण बन गए, ठीक है, हाँ बन गए, ठीक। ये हरे हमर बिंदु, ठीक, हाँ। अब देखो, अब एला देखो तो इहू में यहाँ तक के 180 अंश के कोण बन गए, ठीक। इहू में बन गए, कहाँ से, यहाँ से यहाँ तक के 180 अंश के कोण हमन बना डरेन, ठीक संगवारी हो। एती बर ले हमन ऐसे गिने के शुरू करेन त अब 180 अंश के कोण बन गए, लेकिन हमन ला बनाना है 210 अंश के। तो के अंश के अउ कोण बनाए बर पड़ही, ओला समझाओ, ठीक है। तो देखो, 210 म हमन ला 180 ला घटाए ला पड़ही, तभे त पता चलही कि अउ हमन ला कतका कन के कोण बनाना है, ठीक है। तो देखो, 0 म 0 जाही तो 0, ठीक है। और ये 21 म यदि 18 हमन हा घटाबो तो कतका बचही हमर मेरा, 3 बचही, ठीक है। तो हमन ला 30 अंश के अउ कोण बनाना है, ठीक है। तो अब का करहू, अब चांदा ला हमन ला फिट करना है उल्टा, ठीक, ये ऐसे, है ना, केंद्र में, हाँ। अब का करना है, हमन ए रेखा से एती बर गिने के शुरू करथन। ठीक, ए रेखा से हमन ला ए दरी, ये रेखा म फिट करे हन ना चांदा ला, आप मन याद रखना, ये वाला जो रेखा हवय एती बर एमा फिट करे हन। ठीक है, तो हमन ला एती बर ऐसे गिने के शुरू करबो तो 30 अंश के कोण ह ए मेर आवत हे। ठीक है, तो 30 अंश म का करेन हमन, चिन्हा लगा देन। ठीक, अब एमा देखव, एमा का करबो, एमा ए दरी ए रेखा म फिट कर देथन। ठीक, ए रेखा म जब फिट करबो तो एती बर ले हमन ऐसे गिनत आबो, कैसे, ऐसे, है ना। तो 10, 20, 30, तो 30 अंश का बिंदु ए मेर आगे। ठीक, अब एला हटा दो। अब का लागही हमन ला, स्केल चाहिए। ठीक संगवारी हो, त अब मैं का करत हूँ, ये जो हवय हमन 30 अंश के जो कोण बनाए हन, ओला मैं ह ऐसे मिलावत हूँ। ठीक, अउ ए मेर जो अभी हमन कोण बनाए, वो कतका के बनिस, 30 अंश के बर कोण बनाए। ठीक है मेरा, अउ ए मेर भी हमन कतका अंश के कोण बनाए हन, अभी 30 अंश के कोण बनाए। ठीक है, ए मेर हमन बना देन 30 अंश के कोण। ठीक, अब हमन ला 30 अंश के तो कोण मैं बना देंव नीचे म। ठीक है, अब देखव, समझे के प्रयास करव, इहाँ से इहाँ तक के 180 अंश हे अउ इहाँ से लेके इहाँ तक के 30 अंश हे। ठीक है, तो मैं का करत हूँ, है ना, कि पूरा ला एक के बना देत हूँ। ठीक है, एक दोनों कोण ला हमन ला का करे पड़ही, एक के करे पड़ही। ठीक है, तो ये हो गए एक के कोण। ठीक, तो हमन ला ओकर बर का करे पड़ही, 180 अंश अउ ये 30 अंश ला का करे पड़ही, हमन ला इसे जोड़े पड़ही। तो 0 का 0 अउ 8 अउ 3 11 की 1, हाथ में आए 1, 1 अउ 1 2। ठीक है, तो कतका आगे, 210 अंश। ठीक है, तो अब यह जब एके बनी संगवारी हो, तो ये ह कुल मिला के बन गे कतका कने ह, 210 अंश के कोण। ठीक है, पहले 80 रहिस हे, एती 30 बनाए, दोनों जोड़ देन। अब हाँ, तो ये जो रेखा बनी, आकृति बनी, है ना, वो ह कतका बनी, 210 अंश के कोण। सेम तरीका इहू हवय, इहू हरे 30 अंश के कोण। ठीक है, और यदि एला आप मन दोनों कोण ला जोड़ दो, ठीक है, तो ये वाला बीच के जो रेखा हवय, वो ह हट जाही। ठीक है, और 180 है ना, और 30 ला आप मन जोड़हू तो आप मन ला मिलही 210। ठीक है, तो एमा एती बर बने हे, ठीक है, 210 अंश के कोण। ठीक, अउ एला आप मन ह दर्शा सकत हो कि यह एती बर से ऐसे बने हे, तो एला ऐसे एरो कर दो कि ऐसे घूमे हे, और यह एती बर ले ऐसे बने हे, तो एला ए मेर ऐसे चिन्हित कर दो। ठीक, अब हमन ला का करे पड़ही, एकर नाम लिखे पड़ही। एमेर A लिख दो, एमेर B लिख दो, एमेर C लिख दो, X लिख दो, Y लिख दो, Z लिख दो। ठीक है, तो कोण ABC बराबर 210 अंश और एती बर कोण XYZ बराबर 210 अंश। ठीक है, तो ये जो हमन बनाए, ठीक है, 210 अंश के कोण, बड़ा ही आसान है। आप मन ला जो भी तरीका अच्छा लगही ओकर से आप मन बना सकत हो। ये दोनों ह बड़ा सही है। तो संगवारी हो, ये आप मन के तीसरा प्रश्न कंप्लीट हो गया। अब आथन चौथा नंबर के प्रश्न में। संगवारी हो, ये हरे आप मन के चौथा नंबर के प्रश्न। ठीक है, तो ये ह बोलथे कि 6 बजे, ठीक है, 6 बजे घड़ी की दोनों सुइयों, तो घड़ी में दू ठो सुई रहिथे, घंटा अउ मिनट के, ठीक है, अउ दोनों सुइयों बोला तो घंटा अउ मिनट की के बता है, ठीक है, घंटा अउ एक ठो रहिथे जेन ला सेकंड के बोलथन, लेकिन एमा घंटा अउ मिनट के बात करत है, ठीक है। तो 6 बजे घड़ी की दोनों सुइयों, है ना, के बीच कितने अंश का कोण बनेगा, ठीक है। तो घड़ी में 6 कब बजही, जब घंटा वाला सुई 6 में रही, ठीक है। तो ये घड़ी बना दे हूँ, तो घंटा वाला सुई ला हमन ला करना है 6 में, ठीक है। तो ये जो सुई हवय, ठीक है, ये ह इसे 6 में रही, ठीक, ये सुई 6 में रही, ठीक है। तभे तो घड़ी 6 बजही, जब घंटा वाला छोटे सुई 6 में रही और बड़े वाला सुई ह कामा रही, 12 में रही, है ना, तो 6 बजही। तो ये जो बड़े वाला सुई हवय, ठीक है, एला मैं ह कर देता हूँ 12 में, ऐसे, ठीक, ये, ठीक। तो ये वाला जो स्थिति हवय, एमा घड़ी म 6 बजत हवय, ठीक है। तो बोलथे कि ये स्थिति म, है ना, ये जो कोण बनही, ये, है ना, काकर, सुइयों के बीच कहत हे, मतलब ये दोनों सुई के बीच म जो कोण बनत हे, ठीक है, ऐसे कोण बनत हे, ठीक है, तो वो के अंश के रही, तो ओला हमन चांदा म देखव, नाप देथन, ठीक है, एला मान लेथन कि ऐसे घूमे, ठीक। तो जब ये चांदा रखहू आप मन हा, है ना, तो ओ रेखा से ए रेखा की ओर गिनती शुरू करहा, तो 0 ले शुरू होके यहाँ 180 तक पूरा पहुँचत हवय, है ना। तो एम का बनत हे, 180 अंश के कोण बनत हे, ठीक है, 180 अंश के कोण बनिस, ठीक संगवारी हो। तो ए मेर आप मन लिख दहा, ठीक है, कि 6 बजे घड़ी, है ना, घड़ी की दोनों सुइयों के बीच कितने कहत हे, तो एकर जगह आप मन ला लिख दहा 180 अंश का कोण बनेगा, ठीक है। तो ये तरीका से मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, ठीक है। तो ये जो आप मन के जो प्रश्नावली 8.1 रहिस हे, वो पूरा हो गए। तो ठीक है संगवारी हो, यदि आप मन के नज़र म ये मोर वीडियो ह मोर छत्तीसगढ़ के, है ना, छत्तीसगढ़िया लइका मन बर उपयोगी साबित होही, ठीक है, ओमन ला समझ म आ सकत हे मैं जो पढ़ात हूँ वो ह। तो संगवारी हो, एके निवेदन है आपसे कि मोर ये वीडियो ला वो लइका मन तक, उनकर माता पिता तक पहुँचाए के आप मन प्रयास करव। खासकर वो लइका मन हा, जेन मन हा अच्छा प्राइवेट स्कूल या फिर कोई ट्यूशन नहीं कर सके, ठीक है, ना ओमन अच्छा प्राइवेट स्कूल में पढ़ सके, लेकिन ओमन पढ़ना चाहथे, तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।